जो भी पंजतन का गुलाम है का गुलाम है, जो भी पंजतन का गुलाम है, जो भी पंजतन का गुलाम है, वो गुलाम आली मकाम है, जो भी पंजतन का गुलाम है, जो भी पंजतन का गुलाम है। करे जा बतया खुदा नई दुनिया सदीद तो साद तया खुदा जे कटायूं था करियो कर बख पंहिंजे करम साण आयो बदकार पुछड़ा तू दे हिदायत या खुदा नफ़स दियो आने वोड़े का नथी नेकी पुजे
वही वठी गफलत वसांखे तूं ॾे हिदायत या ख़ुदा सभु सहाबन अंबिया वन हल बैतल वास्ते नूर सां भरपूर करे हीअ सारी जमायत या ख़ुदा मुस्तफ़ा के मिड़ई मौला जे सभिनि जूं मुश्किलातूं माफ़ कर हाज़रनि खे ॾे हिदायत सां क़यामत या ख़ुदा अर्ज़ ॿुध इदरीस जो इश्क मदनी घोट जो गुंबद ख़िदरा सदी सभु करियूं ज़ियारत या ख़ुदा पाए पांदगचीअ में अंगण जे बि वचन अवगुणाए बकचायूं ढकण थी ढकजन मुंहं में मदियूं तन खे ॾिसण सां न ॾिजनि तोणे लख हुजनि त बि माफ़ियूं ॾिजनि मैंधरा जे पारीन से धारीन ॿियो दर न ॾेखारीन दर तूं जा दाइमा हमेशा भरिया ई आहिनि भलो जे पाइन अॼु ख़ालिक ख़ाली न छॾजान दिलूं तां सांझ जो तूं दाद कर अता इल्म ईमान इमदाद कर बकावारो दीन में तूं बुनियाद कर खुदाया पर खजाने में खाना आबाद कर खुदाया पर खजाने में गोशवारा आबाद कर खुदाया पर खजाने में कुल महबूब जी उम्मत आबाद कर साले साल तूं औलाद कर वतन इल्म अमल जो तो इरशाद कर रज़ाक बसात में दाद कर हर मुसीबतन बीमारन खां या अल्लाह असांखे आज़ाद कर सदा असां जूं गुरूं गोशरा सोचे उमेदूं से पूरियूं पुजा मिठा मुहब मालिक बसाइल का सरदार ये सूरत खान है साइल सिकार ये जमात अहल अयाल साग्या रोजे रसा बरबर बरते बांधन जा बचा सुनते साब जिक्र साल मसचा हर मुसीबत का हादी असांखे बचा आया गण तू जेवे ताजे गोड़ा भनी पुजन से मुरादन के जल्दी वनी गना कैद कैदी तू आजाद कर जनी जो नावे बुनियाद तन बुनियाद कर गदी कैद साले सबद कर सुकार पंहिंजे खजाने माया अल्लाह अज सबन खे ॾियार रखी जेके मक़सद ते आया करी पूरा तन जा तू रूह राया तीअं रिज़्क़ रोज़ी तनी बेहिसाब बख़्शे ॾोह बदियूं करी तन सवाब करियो कबर रोशन मूं अनवार सां ठरन अखियूं मदनी जे दीदार सां मथा पुल सभई थियन पार ही गुनाह जा बख़्शियो सभई बार ही झंडे शफा जे हेठां हुजूं सॼे साथ सारे सां जन्नत पुजूं करियो ज़ईफ़ ज़ैनल जी दारी क़बूल हयातीअ में कर ॾिसो शल रसूल पीर मुंहिंजा बादशाह तूं अच औखी अवेर अल्लाह लॻ लतीफ़ चवे बरपा ॾे पेर औलाद वॾी शेर कज का मदद मुरीदन सां